जेर बद्दल धन्यवाद। पेरणी पाणीर दन छ भिया। हाव। अब एवढी एक पाणी बिणी पडो कोनी, कारण पब्लिक भजनेन बेठी छ। हाव नी। अब आपणे एवढी फुल पाणी वेगो रातेरो। हाव। मुसळधार पाणी पडगो, आज लोक सरकी हळदे चालू कर दिने। वा। आज वात छ, भगवानेर देणगी छ, सेवा भाया जरूर दच। हाव नी। हा, भगवान नेक मनक्यान दच। दच, दच। संत पुराव दिने, नेकी कर बंदे, मोहब्बत का खाना छोड़ दे। ना करना नेकी तो किसी का बुराई करना छोड़ दे। पण आचोच कत कर रे मामा आपण? हा। कोनी क? हाव नी। काय केरो छु? कहा। बदल कतरा छ बा। हाव नी। संत के, मी देव पाहावयासी गेलो। माझा मीच देव झालो। कोनी क? हाव। सेवा भायार वरती कस र? सेवा भायार वरती कस र, तमार वरती कस? ज्ञानेश्वर महाराजेर वरती कस र? हाव। गोरोबा कांबारेर वरती कस र? हाव नी। मीराबाई, जनाबाई, सकुबाईर वरती कस र? हाव। अन तमार हमार कस? तमार मस्त छ। हा? तमार मस्त छ। ओन सेवा भाया को भिया। काई को? देख रा हापा। देख रा हापा। कोनी क? हाव। हा, भाई भाई विचारेती रेते जाओ। भाई भाई विचारेती रेते जाओ। याडी बेटा प्रेमेती रेते जाओ। हाव नी। कोनी क? हाव। हम छा काई बस? कोण? हम। एवढी छ कच। एवढी? एवढी। गप बेस चारी, एवढी सारखोच, काई मत बोल। एवढी भाई भाई तो अतरा आचे छ कच। को काई छ? नानक्या भाई मोठे भाईन कच कच। काई? भियाओ। हा, हा। डुंगरे फिंगरेन बळद लेजोच मत। पछे? मारवाडीच पळाटी चराला। हा? भियाओ। हा। कती दुसरे खेतारीम बळद लेजोच मत। पछ? मारवाडीच बाजरीम खराला। हा। खराला पण। हा। घराला पण करन कच कच। हा। घरान मत कळेद। केन? घर जजन, जजन। जज घरच छ काई? तोन घरेरो जज कळेनी, तोन महाराज कुण किदोच? हा? घरेरो जज। मेन घरेरो मुकडदम कळच काई तो? मुकडदम बी घरच छ। अरे सेवालाल गोविंद भिया, कशन फररो तो हिंडरोची रेर लार तू। कोनी क? हा। सेवा भाया को। काई को? कोनी क? हा। भाई भाई विचारेती रेते जाओ। भाई भाई विचारेती रेते जाओ। हो। याडी बापेर सेवा करते जाओ, महाराज के लागो छु। हा बरे। तमाती सेवा वेनी आब। हा। म कूं छु जकोच काम करो। कोनी? याडी बापेर सेवा करोच मत। हा, हा। अजिबात करो मत याडी बापेर सेवा। हा। आब खराव नी रो मुचेवाळे अन टोपीवाळे। खराव अन खराव। हा। 1.5 किलो शेप गंगाखेडेती लाव। हा। काटेनी सुद्धा मार दस म धणी हूँ। खराव अन सेवा करेर काई करच। हा, वचक कोनी बापू? हा? बस हम खरावचा कना? अब तमे सेवा जर करेर बी है, हा, तो एमार मोट्याडीन खराव नी रे। हा बरे। भुरियावाळीन खराव। हा। नरमी नरमी खराव रे, आधो किलो लानव ना। हा। अरे तो काय है गो? काय केरो छु भिया? खराव। हा। पण ये खरारेच कना? कना? बाप बाजेप सोजारो जना। पछ काय अर्थ छ? ये खरारेच कना? हा रे। ई मार मोट्याडी बाजेप सोजारी जना बेटी सराणे पान कच। हा। या। हाव। ये कोळ पाणी पिनी कच मारी सर, नारळेर पाणी। वा, वा। बेन आप नारळ पराव, बेन पाच नारळ। काय केरो छु भिया? हा। आवडा बदल छ। छ रे, छ। कारण भजन केरो छ। हा। सेवा भाया काय कर गो, आमा काय कर रो। मोतीवाळो काय कर गो, आमा काय कर रे। रामराया काय कर गो, आमा काय कर रे। मोतीवाळो काय कर गो, आमा काय कर रे। अरे, ओर विचारे चालेन चाय। ओर विचारे चालेन चाय। ओर वाते हमार हरदर माई चाय। सेवा भा काई केगो जको वाते हमार ध्यानेम लेन चाय। अन हम काई कर रे छा? अन हम काई कर रे छा? वो काई करगो न हम काई कर रे छा? सेवा भा काई करगो? हा? अन हम काई कर रे छा? हम तो 12 महीना होळी मना रे छा। बदल देख नी बदल। हा, हा। बदल देख। वो तो भतीजेन ज्ञान देगो रे। शाबास, शाबास। वो तो भतीजेन ज्ञान देगो, हम कत दे रे छा। ए सेवा भाया काई करगो, हम काई करा रे छा, मोतीवाळो। वाह मेरे भाई। ए काई करगो, हम काई करा रे छा। सेवा भाया तो भतीजेन ज्ञान दिनो, सुका जेतान टिको दे दिनो। उ तो भतीजेन ज्ञान देगो रे, हम कत दे रे छा। जिलेन भतीजो बेसरो वेतो, स्टेजे परती दबारे छान। कतच सेवा भायार गोरमाटी। सेवा भाया भतीजेन ज्ञान देगो ये। हा, हा। अन हम भतीजेन धापन परारे छा। आवडा बदल छ हमारे माई। हम भतीजेर खेतारी ये चारे छा। हाई बदल छ हमारे माई। हा। हा? हा। सेवा भाया को भिया जन 6 मिनार झडी चाली। सेवा भाया को। 6 मिनार झडी चाली जन सेवा भाया को, देख रहा आपा। देख रहा आपा। एक दिन रुपया कटोर पाणी वग जाय। वग्गो नी पाणी। आ पिरो जको पाणी मोलेरो छ नी। केरो छी पाणी? गोरमाटी संग। ये पाणी देख नी। केरो पाणी? कोरी कोरेरो। वाते केरी छे? हमारी। अन पाणी कोरी कोर वेचरे छा हमेन। फायदो अन काई तो सेवा भायार गोरमाटी छा, कत छा सेवा भायार गोरमाटी? हा। कत फायदो लिदे? कत फायदो लिदे हम? सेवा भाया को, देख रहा आपा। देख रहा आपा। एक दिन रपियार 13 चणा वग जाय। ए? रपियार 13 चणा कतीत लाय तू? म्हणजे? रपियार 13 चणा, रपिया वटान खिडकी माईती भार फेकरोच कोर, 10 रपियार चारच चणा देरेच। मार सोबती छेनी आत कोई। हा? मार सोबती समी सांज वेते, आप चले गे घरे। ए भिया। हा। अतराच कोनी रे। काई को? हा? हा। याडी बापेरी सेवा करगो, हम कत करे। भाई बळाती आचो वागगो, हम कत वागरो सा। सेवा भाया काई करगो, हम काई करा रे सा, मोती वालो। वा रे भाई वा वा। ए काई करगो, हम काई करा रे सा। भाई तो वो होता है। कोण कच भाई? संत पुराव तिने, रामायण वाचेर गरज छेनी। राम लक्ष्मण कु वागे परदर्शक हाई करेन आहे। हाव। हा। हा। पांडव प्रताप वाचेर गरज छेनी, पाच पांडव कु वागे जर विचार करेन आहे। करेन आहे। हम वो विचार भूल गे। हाव। हा। हाव। हम आगाऊ वातेलार घुस गे। हाव नी। हा, हम लढाईलार घुस गे। आप भजनेम तो मामा कधी कधी लढाई वेगी। ले हा। काल परमेतन मारामारी वेगी स्टेजे पर। वेगी नी। मग सेवा भाया तार नाम लेती जर लढाई भजनेम वेती वे तो भजनच छोड देन हरकत छेनी। हाव। सावित्राबाई व्यंकटी पवार, याडीर पोती, बोडी। बोडी, बोडी। ये हमार बोडीबाई समती 51 रुपया दिनो, सेवा भायान 1000 हाते दीद। हाव। हा, मारी याडी खूप सांजेती पिसा देरी छेच महाराजेन या। हाव। जो याडी सासू ससरेर सेवा करती विये। हाव नी। जो याडी मालकेर सेवा करती विये, देव म्हणजे सेवा भायान धोकोच मत। हाव। देव म्हणजे याडी जगदंबा जावोच मत। हाव। देव म्हणजे हाव नी। या। हाव। 33 कोटी देवेन जावोच मत। वा। हा, कती जायेर गरज छेनी। हाव, बस कत जाय, कत मेलेची आविंदून? देव तमारेच कन छे। कत? पण हम ये याडी कळण चुकरीस। ये कोनी म्हणा, हाव। पण शेच, हात बेटे जको तम हम शेच। हाव। कळण चुकरे छा। हाव। या? या। तमेन सेती मोटो देव येतो ई बेटो जकोच। एन, येर वात सांभळेर छेनी, तमेन सांभळेर तो सांभळो, भजन घरेन जाओ। अर खरे देवेन छेनी र मान। हाव। खोटे लार लागरे। सेवा करो कच। अर हाव। मालकेर। मालक हीच तमारो भगवान सेती मोटो छे। एन। हा, ये बेटी जको दसवी याडी। सेवा मत करो मालकेर। का? सास ससरेर करो। म केरूच। मालकेर बी सेवा करो या परभाती, दोपेरन सांज। मतच करो। का? न पितो येतो पाच टाइम करो। अन पितो येतो संघटना करो। कशेन? ग्रुप करो, आपको तम बेटी छो। हा। दसवी याडी काई बेटी छो जू। हा। 10-10 जणीरो ग्रुप करेरो। हा। आसो सलापेरो घर देखेरो। हा। निवांत माई झल्ले जायरो चौथी रूमेम। हा। बस। असे असे टिकुरना लेरो। हा। उचेती हेटे ताणी झडपेरो। ऊ सेवा करो। हानु कोनी या? अन न पितो विया। हा, हा। और पाच टाइम सेवा करो। अवल हमारो महाराज को, सामकी याडी सोपा कोनी रे। हाव। सांडिल्या सोपा कोनी रे। कोनी। सावित्री माता सोपा कोनी रे। सामकी याडी सोपा कोनी रे। जेता भाया सपनेम पाणी मांगो। 12 वाजता पाणी मांगो, 12 वाजता। लोटा भरन हुबी तरी मालकेन वटाडी कोनी। हाव। ई सामकी याडी सोपाच, काई कवडी जमाळी दिनी या तू। हा? भेंजा। हा। ई सामकी याडी काई सोपाच काई? पछ? ई जेता भाया आवच हारो थाको गंगाखेड़ेती। हा। ई सामकी याडी कच। हा। ई जेता भाया काई पाणी मांगो। हा। तो ई सामकी याडी कच, तू ई पिया न मार सरू लिया कच। आवडा बदल छे। कत सेवा भाया भाई। हा। खरं भजन केरोच भिया। हा। कर सेवा जगे माई रे, अगो तू सती रे, राधे सारी को। कर सेवा जगे माई रे, अगो तू सती रे, राधे सारी को सारो बाधे। सेती मोटो रामच जगेम छेनी। हाव। पण येर सेवा कररीच कोनी। राम छ कजी। अरे हाव। एवढी दकारेच मन राम। येच राम छ। ये राम छ। येच कृष्ण छ। येच कृष्ण छ। येच विठ्ठल छ। येच जेता भाया छ। हाव। येच हनुमान बी छ। हाव। पण मारे एवढी रावण जलम घ्यायचा। म्हणजे? 60 फुटे रोड पुरो कोनी चाले नोंदून। गप बेस रे, छेई भिया। काई, काई छेई? पिवाळ छेनी आत, देखो, देखो काई तू मामा जन फोने पस केरतो। आर पण आता नविया तरी हाटेर दन एक दन आन फरंतो जो। आता? गंगाखेडेर हाट कोणसे दन भरास बाबू? हा, सोमवारी के बायन पुरेरी। हा? दितवारी, दितवारी आय रो बस। हा? हा, हा। ए भिया। वा। सेवा कीधी मार सामका माई। तेरा बाया पाणी मागो सपने रे माई। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। पाणी लेर उभी भिया सामका माई। कीर्तिन, कीर्तिन फळ छ भिया। कीर्तिन फळ। सुरत कीरत बड़ी है, बिना पंखी उड़ जाए बाल बापू को। कोनी? थानू सात परिचित वताय रे, तुंबडी मुख बणायो। पेल परिचित रे थानू सातेर। हा। हा। वा। ऐसी जननी जन्म दे माता, एक भक्त दाता सूर। नी तो वांज भली मेरी मैया क लागो, मत गमा मखणा रो नूर। मांगी, मांगी, धर्मणी याडी मांगी रे। धर्मणी याडी मांगी। पुत्रा याडी मांगी। हुनकी याडी मांगी। हुनकी याडी मांगी। हाव। हा, ई याडी मांगी भगवान, एक भगवान। एकच लाल मांगी हो। आंधळो द। हाव। खुळो द। धनी। लंगडो द। बेरो द। कशी the लागो, पण एक द मांगन काई करेची। वसो मांग। वेंडो बेटा मांगन करेची काई। कशेन मांगेची वसो? मांग एकच, एकच मांग सेवा भाया सरीको। हाव। बेटा एकच मांग। नाईक साहेब सरीको। बेटा एकच मांग। हाव। रामराव बापू सरीको। बेटा एकच मांग मार मामा सरीको। हाव रे। असो मांगन काई करीची? हा, हा। मांगच मत। वो बेटार गरज भिया। हाव। अंकुश व्यंकटी पवारे बाबू समती 51 रुपया दिनो सेवा भायान 1000 हाते दिदा। हा, हा। का केरो छु भिया? का? ऊ सामकी याडी सेवा किदी करन समाजेर सती वेगी। वेगी, वेगी। ऊ सामकी याडी मालकेर सेवा किदी। हाव। विश्वेर याडी वेगी। वेगी, वेगी। पण तमेन याडी जर केरा जायर विये तो सेवा करेन चाय। तमेन याडी जर केरा जायर विये। हा, हा। तो सासूर आंग तम उठेन चाय। हाव रे। सासूर आंग। सासूर आंग उठ जायन चाय। नसता सासू पाणी मेलच न तम आंघोळी न करेन चाय। हनु छेनी भिया। एवढी छेनी ढेर, पण आपणे एवढी छेनी रायनु घोळ। हा। हा, हा। ए भिया। वा, वा, वा। सेवा किदी मार सावित्री माई। एमे कने अधिपतीन चढाई। वशी सेवा जगे मा करे मारी बाई, राम सारी को दारू पाते। सेवा जगे माई वेद सती है, राम सारी को दारू पाते। ऊ याडी सेवा किदी। ऊ याडी सेवा किदी। मालकेन यमे कंती छडाई। छडाई बी है। आवडी ताकद पतिव्रता धर्मेर माई रे। हाव। आवडा सतो याडीर माई र। छडाई ऊ। हाव। ऊ याडी छडाई। हा। पण कती बी तांडो तांड दी याडी कदर रीच। म्हणजे? जत प्रत्येक तांडो छ वत दी याडी जरूर कदर रीच। कशेन? ऊ 33 कोटी देवेन प्रार्थना करीच। कशे सारू? येरे नामेरो तिकीट फाड केरीच। केन? वटा केरीच येन जल्दी। हा? अतरा अकातरीच वो। कोनी क? हा, हा। मनक्या कदरेन न चाय। कदरेन न चाय। आगे चलत है गोलीन पीछे होत है आवाज। आवाज मेल जायन चाय, आवाज, याडी आवाज मेलगी। याडी आवाज मेलगी। हा, एक बेटा। हाव। आणि एक बेटी, एक बेटी स्वर्गवासिनी। हाव। एक बेटा, एक बेटी। हाव। हा, याडी चलेगी। चलेगी। पण लार छोडगी भिया। छोडगी नी। सुरत से किरत बड़ी है, बिना पंखी उड़ जाए। हाव। सूरत तो लाखू जाए, मगर किरत कभी ना जाए। हा, हा। पण ऊ बेटी जन ओर भाईन केरीच रे। हाव। ऊ बेटी भाईन केरीच। भाईन केरीच वीरा। हाव। आवडा। हॅलो। वेगो टाइम? हा। हा, हा। असोच काई? हा। ऊ बेटी ओर भाईन केरीच वीरा। ए वीरा। ए बबी। ए बबी। आवडा बोलो तांडो दकावच अतरा भले याडी बाप दकावच। हाव नी। सेर याडी दकारीच पण मार याडी दकाई नी रे वीरा। हाव। हा, चाल गंगाखेडेन जान देखन आवा। हाव नी। चाल एवढी पालमे साम जान आवा। हाव। चाल एवढी हमार मामार तांडे साम गी विये तो ओवडी जान आवा। हाव। पण आब दिशेनी भिया। हाव। याडी छोडगी रे। छोडगी। आब होटो आयनी पण बेटी धारो धार रोनताणी केरी छे। हाव। ए बाई दो केरी। ए बोले बाई। ऊ बाई तो केरी। ओरे भाईन। 13 दन वेगे वीरा। आपणी याडीन। अब गमरो कोनी घरे मा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। हाऊ याडी छ र भिया। हाव। जेन याडी काचा। हाव। आज हाऊ याडी ये घरे माईती छोडन जामेली मायबाप। हाव नी, हाव। अरे, संत पुराव दिने। दिने, दिने। हा, भाग्यवानेन याडी बाप मळच। भाग्यवानेन। जेन जेरो भाग्य छ, हा, ओन याडी बाप। याडी बाप छ रे। अभागीन याडी बाप छेनी रे भिया। छेनी, छेनी। पण आमेन कळन नाही चुकरेचा। हा, हा। हा, याडी बाप छ। छ, छ, छ। और सेवा कररे कोनी। हाव नी। अन चले जाय पर 5-5 लाखेर पुण्यतिथी। हाव। काई करोचो पुण्यतिथी करन? हाव रे। छ जना याडी बापेन खरायचे आहे। खरायचे आहे। याडी छ जना खरायचे आहे। खरायचे आहे। बाप छ जना खरायचे आहे। वा, वा, वा। हा। हा। मनक्यार किंमत जीवतापणे वे जायचे आहे। वेचे आहे। ए डोंगर पळस। वा, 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 वा। बेटा शेन कळस रे शेन दिसस। वा भाई वा, भाई वा। बोल, बोल। आत्मबळ केन कळनी रे। ए भाई। वा मेरे भाई। वीरा, हाव। डुंगर बळ सारी जग देखच। हाव रे। पण भेनेर आत्मा बळरीच भिया। बळरीच, बळरीच। हा, वो आत्मान कोण देख? कोण देखे वाळो छ? निकिता अंकुश पवार, ये हमारी याडीर पोती, ये हमारी याडी समती 51 रुपयार सप्रेम भेट दिनी सेवा भाया जगज्जननी जगदंबा। हाव। हा, वो याडीर आत्मान चिरकाल शांती लाभ। लाभ, लाभ। पुनरूपी ये घरेर माई वो याडीन लाव। लाव रे। ए भिया, हाव। वो याडी छ रे। छ रे, छ। धारो धार रोरी छ। हाव नी। पण जना वो याडी की भिया। काई की? कोनी क? हाव। जना ये याडी की भिया। की रे। जना। ये याडी की। कोनी क? काई की? कुण पाळो, कुण पोसो। याडी पाळो। आळी बापू पोसोय। कुण पाळो, कुण पोसोय या? याडी पाळी बापू पोसोय या। याडी पाळी बापू पोसोय या। हाव। हा, वो बाप छ। छनी। अन हाऊ याडी छ भिया। छ, छ, छ। कोनी का? हाव। ए वीरा। ए वीरा। ए आडन जाऊ। याडी दिसनी मन। शाबास। ए चलेगी मन छोडन नी रा। ए भाई बखेरी। वा जोडी वा। ए भाई। सारी देश फर्यावा, अब याडी मळेवाळ छेनी। छेनी। हाव। याडी शब्द चलेगो भिया। चलेगो। हा, याडी पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी। जे 9 महिना 9 दन पेटेर माई बघाई। हाव। नऊ नाडीर दूध पराई रे। हाव रे। वेला भोगी वेला। वेला भोगी। हा? ऊ याडी। ऊ बाप दुःख भोगो। हाव। कोनी क? हाव रे। दूर आमेन किंमत छेनी। छेनी, छेनी। याडी बापेर किंमत छेनी। किंमत छेनी। हाव। अन फक्त केरेचा। केरेचा। हाय, हम याडी बापेर, हाव, सेवा करा। करा नी। कोनी क? हाव। याडी बापेर सेवा करा। सेवा करा। हा, हा। मार युट्यूब एक भजन छ। हाव। मग? हाव। युट्यूब एक भजन दे मेलो छु। हाव। याडी बापेर गळेन डोर आरी कद बेटो बिना गोळा। बापेर गळेन डोर आरी कद बेटो बिना गोळा। याडी बापेर गळेन डोर हारी तू कद बेटो छी बिनघोर। अतरा वेला याडी बापेम छन तू बेटो वेरो छी व्यर्थ छ। हाव। हा। हा। याडी बापेम वेला छ तो नाही छे। आयन छे। हा। हा। ए भिया। वा, वा। आछे आछे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। बोल, बोल, बोल। आछे आछे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। घरे माई याडी बाप भूके दिन मरे। फिरेन लेन हम तीर्थेन जा रे। को माफ करो जी को। हरी, दादा बेटो बिना गोरा। आछे आछे कपडा पेरन। आछे आछे कपडा पेरन। हा, हा। गोविंद भिया। हाव। आछे आछे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। हाव रे। घरे माई इंदूर याडी बाप भूके तीर मरे। हा। बिरेन लेन ये तीर्थेन जा रे। ए भिया। हाव। हमारी याडी बापेर सेवान जोड छेनी। तमार सेवा जोड खूप जोरेर छ। हाव। तार सेवा तो छ। केर? तार। मार सेवा छ भिया। तार सेवा जोरेर छ। हाव। मार सेवान जोड छेनी। शिस्ते शिस्तेच नगाळ घालेची तू याडी बापेन। म्हणजे? अब तू परगाळे ताणी मार भाई येतो। हा। अब भावकी वेगो नी तू। कु काई? नाळी वेगो नी रे तू। नाळी वेगो म्हणजे भावकी वे जावस काई? नाळी वेगो म्हणजे भावकी। नी राजू। हनु छेनी भिया। जते ताणी एके जाग छ वते ताणी भाई। हनु छेनी रे। हा। प्रेम, प्रेम रच। प्रेम रच। भाई भाई रो प्रेम रच भिया। तारो प्रेम घणो जोरे रो छ। केरो? तारो। कत कमी छ मारो प्रेम? तारो प्रेम घणो भारी छ बापू। छो दन नगाळ घालेची न तितवारी कवाड लगान खाईची तू। अरे वही वात यात केरी छेनी रे बडा। अरे खरी वात आहे की काय हरकत नाही मामा। अरे यूट्यूब चालूच बडा भिया। अरे यूट्यूब कोनी काई चाले, खरी वात आहे के देणो, पेटेम कशन रकाडे रो। आवडा निस्वार्थी भाई नव्हे भिया म। ते कोण? म। अब तार गण मनच मालम, आप नाही होईन। ए भिया। हा। बस अतराच कोनी रे। काय रे? भावकी प्रेम कमी सोयराम जादा। हा। भावकी प्रेम कमी सोयराम जादा। भुकेती लटपडे याडी बाप दादा। साळी साळे प्रेम एरो वेगो छ रे जादा। भेने प्रेम करेनी भाई रो दादा। चलो गुण छोरा रे, दादा बेटो बिना गोरा रे। स्वर्गेर देव याडी बापे बिना भिकारी छे। भावकी प्रेम कमी सोयराप जादा। हाव रे। भुकेती लटपडे याडी बाप दादा। हा। साळी साळे प्रेम एरो वेगरो छ रे जादा। केरो? तारो। हा। भाई प्रेम करेनी भाई रो दादा। हा। को माफ करोची कोर, हारी कत बेटोची बिन घोर। भिया। हा। हनु कोनी। अब आतेती आंग तम एक वात म कूचू जको सांभळो आप। कुणस? यूट्यूब बी केरो छून कती केतो हिंडरो छू म। काई? सगा सळेन जरा घणम रकाडो न भावकीन कन पकडो आप। का? अरे तमेन बचाय तो भावकीच बचाय। हनु छेनी भिया। सगा सेण कोनी बचाय? सगा सेण बिगर कार्य पार पडेनी हमारो। हा, कार्यान आये द भा। हा। पण सगा सेण भावकीन भी ध्यान दो आप। ए भिया। वा। का केरो छू? का? हा, स्वर्गेर देव याडी बाप मांगरे छे। मांगरे छे। उंदून देव मळरे कोणती। कोनी रे। हमेन मळगे छे पण कळरो कोणती, कळरो। कोनी। कळिय कना, कळिय। कना। टाइमेर बंधन छे, टाइमेर। बंधन छे। भजन केरोज, भजन। केरोज। तम रकाडो देवे भाव तमारी रे। हा। लगावच राम राया नाव तमारी रे। लगावच राम राया नाव तमारी रे। लगावच राम राया नाव। तम रकाडो बापे भाव तमारी रे। लगावच राम राया नाव तमारी रे। लगावच राम राया नाव तमारी रे। लगावच राम राया नाव। तम रकाडो देवे भाव तमारी रे। गोविंद भिया। लगावच राम राया नाव तमारी रे। मांगो, मांगो। मांगो। रामराव बापू कोणती मांगे ये बापू। हाव। हा, 86 साले समाजेर माई रेन चल्यो गो रे। हाव रे, हाव। हा? हा। असो कैवल्यरो पुतळा, असो भगवान, असो योगी, वा, वा, असो महात्मा, हाव। 84 कोटी 1.25 लक्ष दसदेवेरो भगवान। हाव। 86 साल अन्न खादो कोनी मायबाप। हाव। दिलेप कपडा पेरो कोनी, थंडी कळी कोनी, तावडो कळो कोनी रे भिया। हाव रे, हाव। समाजे सारू एक दन भजनेन आवचा तो 5000 अन 10,000 सपारी लाचा मामा। हाव। फुकट भजनेन आवानी। हाव। मारो भगवान 86 साल ये समाजेर माई, हाव। संदेश देतो फरो। हाव। देखो रे गोरमाटीओ। हाव। हा। हा। तमेन सोगन छे। हाव। तमारी जत्री वेसने छ ओतरी मारे खोळेर माई घाल दो, पण मार बापलेर वात माने कोनी भिया। हाव, हाव। हा। हा। ओरकंदी मांगेन छे। मांगेन छे। ऊच राम राया सेन तारे वाळो। का करो छो रे नामेरो कटाळो। से लागा पाया रे शरण तमारी रे, लगावच राम राया नाव तमारी रे, लगावच राम राया नाव तमारी रे, लगावच राम राया नाव। सारी जगेरो पालनहार। ऊच राम राया गोरूरो सरदार। ऊच भगवान छ रे। ये गोरमाटीम सेवा भायारो अवतार। हम सेवा भायान देखे कोनी मामा, हम रामेन देखे कोनी, हम विठ्ठलेन देखे कोनी मायबाप, हम पांडुरंगेन देखे कोनी, पण हमेन रामराव बापूर माई सारी विश्वेर देव दकाय, पण हमन ओळखे कोनी। सारी जगेरो पालनहार। रणावत मारी रे। लगावत रामा रणावत मारी रे। लगावत रामा रणावत मारी रे। लगावत रामा रणावत। याडी पुतळारो बाळू नंदन। बोल, बोल। सारी जग कर मारे बापेन वंदन। रुकी लगावत मारी नावत मारी रे। लगावत रामा रणावत मारी रे। लगावत रामा रणावत मारी रे। लगावत रामा रणावत मारी रे। लगावत रामा रणावत। मारो बापू बेरी। वा भाई वा। आशा मिटायो रे गोर गरीबेरी। मांगे वाळेन दे नाको दान मारी रे। लगावत रामा रणावत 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 मारी रे। लगावत रामा रणावत। तम रकाडो बापे प भाव मारी रे। लगावत रामा रणाव। गोविंद्या? गोरुरी मारे। हा? लगावत रामा रणाव। जे मारे बाबलेन आजमाय, जे मारे भगवानेन आजमाय मामा, वा, वा, वा। ओरो उद्धार करनाको मारो भगवान। उद्धार वेगो, कल्याण वेगो भडा। मारो सेवा भाया, हाओ। मारो रामराया जे ओर कंदी मांगे, हाओ, हाओ। ओरो उद्धार करनाको। शाबास। भगवान बी कळेन चाय गोविंद भिया। कळेन चाव, हा, कळेन चाव। हा, मामानेन कचनी साधू म्हणावे कच कोणाला. हो। नित भोगे परा नारीला. देख। भोगुनिया चार नारी. पाचवीची इच्छा करी. पाचवीच्या पलंगी गेला. तो साधू तिथे समावला. का म्हणे तोची साधू भला न जन्म मरण नाही त्याला. ऊ साधू। ऊ भगवान रामराव बापू रे। हा, हा। पण कळो कोनी माय बाप। हा, वा। जे टाइमेन मारे भगवानेन पोहरादेवी ती लीलावती माई ले जा रे ते। हा, हा। कते ती? पोहरादेवी। पोहरादेवी ती लीलावती ले जा रे भिया। हा। पण पोहरा ती निकळतू निकळतू। हा। एक गरीब पोहरारो छोरा। हा। एक बापू मुंडा गाडो आवगो, बापू। बापू। तू आब छोड देन जारोची। तू आब छोड देन जारोची। पण मन काहीतरी आशीर्वाद द क लागो। तू होटो आयची क ना आयची क लागो। हा? पण म काई आशेर आसोज रे जाऊं काई। कोनी का? हाव। जन मारो भगवान। हाव। वो खेते, वो दुकानदारेन को बारकी टपरी लेन ताई बेटो रे बापू। बापू। मन जातू जातू आशीर्वाद द क लागो। एक काम कर बेटा। हाव। तोन खेत कतरा छ? 1 एकर छ क लागो। वेच नाक क लागो खेत। 1 एकर खेत वेच नाक। हा? 1 एकर खेत वेच नाक। हाव। पण क लागो। हाव। नारळ लिया। 1 एकर रान वेच नाक। पण नारळ ला क लागो। ओ जतरा रुपया तोन आय। हाव। ओ रुपयार नारळ लिया। बापू। हा। अरे आप परकाळे रामनवमी लाय जको नारळ लोकूर आबे ताणी खुटे कोनती क लागो। मारच घरेम नारळ पडच बापू। आब मन नारळ मंगान काई करेची, भिकेन लगायची काई क लागो। 10 लाख रुपया एकरे ती 1 एकर खेत वेचो न दी ट्रक नारळ लायो। लायो, लायो। हा। लायो। मारे बाबलेर एवढी अंतिम विधी वेगी भिया। हाव। पोहरार माई। हाव। जे नारळ 20 रुपयान मळरो तो मामा। हाव। हाऊ नारळ 151, 150, 200 रुपयान नारळ वको। हाव। पण रुपया कतरा हुये, संताची विभूती जगाचे कल्याण आणि देह कष्टविती परोपकार। हाव। ओसो संत लागच भिया। हाव। कारण ये भजने सारू अनिकेत अंकुश पवार ये हमार भाई समती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार हाते दीद। हाव। एकच भजन भेनेरो बोलन कार्यक्रम समाप्त कर देवाळो छु। हाव। हा, कारण भजन केरोच भिया। हाव। हा? हाव। भेनेन धन लागे नी। हा, हा। भेनेन धन लागे नी। भेनेन पिसा लागे नी। लागे नी रा। हाव। हा, लागे नी। भेनेन काई लागच? हा? भेनेन काई लागच? भाव, भाव। हा? भाव लागच। भेनेन प्रेम लागच। लागच। भेनेन जिवाळा लागच। लागच नी। भेनेन चोळी बांगडी लावाळो भाई लागच। लागच रे। हा? हाव। उ सुद्धा हम देरे कोनी। कोनी देरे। पछ? हाव। कतच पछ हमार नातो। हाव। कारण भेन, भेन केरीच भिया। हाव। धारो धार रोरीच। हाव। अन ओर वीरान केरीच, ए मोबी। ए मोबी। दिवाळी सण कनारोच वीरा। हा, हा। मन लेन आजो, मन लेन आजो। कारण भजन केरोच भिया। हाव। हा? हाव। भेन जन पामणी घर आव जावच। हाव। भेन? पामणी आवच। घर पामणी आव जावच। हाव। अजन दोयर लडा आंकी माईती आसरू जर धार चालती भिया। हाव। तो भेन छ रे। कोनी काय? हाव। वो भेनेर आंकी माईती आसूर धार चालच। हा, हा। हा, हा। कारण तम बेटी ती टाळो मत खाओ रे सजनरिया। तम बेटी ती टाळो मत खाओ रे सजनरिया। ए बेनेना पामणीला। तम बेने ती टाळो मत खाओ रे सजन भिया। बेनेना पामणीला ओ रे। अबे भेनेन धन लागेनी। हाव। अब धन लागेनी। ये भेनेन खेत लागेनी। अन नाही लाये तो आते दिया विनोद महाराज केरोच, फक्त भेनेन पामणी तो लान देखो। हा। भेनेन पामणी तो लान देखो। हाव रे। तमेन 5 क्विंटल जर वेतो विये, हा, तो तमेन 10 क्विंटल न विये, हा, तो विनोद महाराजे कनती भरपावती करन लो। अरे हाव भिया। फक्त लान तो देखो भेनेन तम। पण हम लावचाच कना। हा। हा। हाव। हाव, रक्षाबंधन भाई, अरे धाव। मने मने रे भाई बेन उरो। तम बेनेरी राखी बंधाओ रे सजन भिया, बेनेना पामणी लावो रे। बेटी ती टाळो मत खाओ रे सजन भिया। बेनेना पामणी लावो रे। भाई ऊ लागच कलागो। हाव। भाई ऊ लागच। भेनेर उसना फेडे सरीको। हाव। कोनी का? हाव, रक्षाबंधन जना भाई हरदाव। वा वा। मने मने माई भेन उरो। हाव रे। तम भेनेरी राखी बंधाव रे सजन भिया। वा वा। भेनेन पामणी लावो रे। लायचे। हाव। लारेचा का पछाम? लारेचा। तारो बजेट कस काई? केरो? तारो। मारी राखी आबे ताई तुटी कोनती, तू मार ला। कसेन तुटी राखी होत, हाकच मार ओतरी छनी। केर? मार। तार धाके बिकेर काई छेनी भिया। हा। भेनेन चोळी बांगडी लायचे। लायचे रे। भेनेन सण तेवार लायचे। लायचे। हा? हा। ए भिया। वा, वा, वा। असे वेगे कबड्डी माई। वा, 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 वा। सण तेवार वो लायनी कोई। भगवान वो न माफ करेनी। सजन भिया, बेनेना पामणी लावो रे। बेटी ती टाळो मत खाओ रे सजन भिया। बेनेना पामणी लावो रे। तारे। बोल, बोल। कारण डूंगर खोळा। बोल, बोल। हिंडी रे बाप सेवल वेगो। समाजेन पोसे वाळो अमर वेगो। अरे। वा भाई वा। नामे ती आंधळो पोती वाच रे बाप सेवल वेगो। समाजेन पोसे वाळो अमर वेगो। अब अरे जी, आत बेटे जेरी। बोल, बोल, बोल। मर्जी घर सुते जेरी। हाव। मर्जी खेत समाळ रे जेरी रे। हो रे। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।